पिताजी, मैं दाई मन इहाँ ले आवत हों ना थोकन। कोन दाई वो? अरे वो ढोलढोल हे ना। हाँ। ओकर शादी हो गे हे, त दाई वो दिन ना रद्दा म दिखिस हे, त बोलिस मोर बहू ल देखे आबे कहिके। ये तो बने बात हे भाई, ले का हो गे, पारा पड़ोस म रहिबे ततका कन लगथे, जा देख आबे बढ़िया से, हैं? हाँ। हाँ, जा भाई जा, तोर मन हे तो जा देख आ। हाँ, जा, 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 जा भाई जा। ढोलढोल मन घर गे हे, बहू देखे जात हव कहिके, ए ह तो चारिच करे बर गे होही। दाई। आ, आ बेटी, आ, आ, बैठ, आ, बैठ, बैठ, बैठ। का करत हस जो? ये दे बैठे हंव बेटा। हाँ। अउ सब बने बने? हाँ, बढ़िया हंव बेटा। अउ का साग रांधे रहे त? त अभी तो नहीं रांधे हन बेटा, रांधी नहीं बेटा। अभी तक दाई 1:30 बजत हे, तुमन रांधे खाए नहीं हा। त थोड़ा टाइम में बहू की तबीयत ह थोड़ा डागामडोल हे वो। अच्छा, ठीक। त सियान सामत आदमी आज जल्दी खा ले कर। हाँ, हाँ, खाथन बेटा। हाँ। बहू, आ जा बेटा, देखे आए हो। का हो गे दाई? पाँव पर लेना बेटा। काखर पाँव परना हे? एखर। कभू तोर पाँव ला परथंव त मैं एखर पाँव ला परहंव। ले, ले, नहीं लागे दाई, काय वे? देरानी तो ये नहीं परी तब बोल चली। जा ना बहू, एक कप चाय बना दे। काखर बर चाय बनावे हे? ए दे, आई बैठे तेकर बर। सुन ना दाई, तोर मयारू हे ना, त जा अउ जाके पिया ले, ठीक? मोर पास अत्ता खाली टाइम नहीं हे, वैसे भी मोला अभी मोबाइल में पर रील भी बनाना हे। नहीं लागे दाई, नहीं लागे रे, का चाय वाय पीहूँ, मैं घर ले भात खा के आए हूँ। ले बहिनी, चाय वाय नहीं लगे, मैं तोही देखे ल आए रही हूँ। अब का हे ना, ढोलढोल सुरुज नानपन के हमर घर कती गे हे, मतलब घूमे फिरे हेवे, तब मैं सोचे ओखर घर वाली आहे, तब देख के आ जाऊँ कहिके। आई त तैं माई लोगन ला कभू देखे नहीं हस का? तइसे देखे आए हस? कइसे गोठियाथे दाई? बेटा, लइका जाते बुद्धि नहीं हे बेटी। दाई, तैं भले कुछ नहीं बताथस, लेकिन मैं सब समझ गे हंव। वो तो तोर बड़कपन हे कि तैं कुछ बात नहीं बतात हवस, लेकिन दाई, वो जो भी करत हे, सही नहीं करत हे। का भाई बेटा, नहीं, कुछ बात नहीं हे बेटा। चल, त मैं जात हूँ। हाँ बेटा, हाँ। आगे चारी चुगली करके। चल जी, चारी चुगली करे कहिथस तहूँ हा। एक तो मोर दिमाग खराब हे, मजाक मत कर अभी। का दिमाग खराब हे तोर वो? ओ जो ढोलढोल के घर वाली आहे ना, मोला तो ओकर स्वभाव सही नहीं लागिस हे। कइसे स्वभाव सही नहीं लगिस हे? बाहर निकल के आइस हे ना, मुंह ढांकना ना पाय पाय लगो, कुछु नहीं। ओहो। अउ जब दाई बोलिस ओला चाय बना दे कहिके, त तैं बना दे। पाँव परे ल किहिस हे, त मैं अपन तोर पाँव नी परे हंव, मैं एखर पाँव परहूँ किहिस हे। अउ दाई कतका सुखा गे पता हे, मोला त लागथे ना, वो खाए पिए ला भी नहीं देवय। ओखरे सेती वो, ओखरे सेती वो, हाँ, दाई सुखाए तेन, है ना? अउ दाई कुछ चीज ला बतात नहीं हवय, काबर मोर बेटा बहू के बीच झगड़ा होवय कहिके। वही तो सियान हे वो, हाँ, बहुत समझदार सियान हे दाई, तेखर सेती नहीं बताइस हे कुछ। अउ ढोलढोल भी नहीं हे घर में, एखर नाम से सब कुछ करत हे वो। अगर रहितिस ना, त कम से कम थोकन दब के तो रहितिस। ठीक कहाथस, सही बात हे वो हा। पर ना, एक बात हे। का? आवन दे ढोलढोल ला ना, त ये बात ला मैं बताहूँ। बता दे जी तुमन, नहीं तो दाई कर अतके पन अत्याचार होते रही हमेशा। नहीं, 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 ये तो बात गलत हे भाई। ओखर संग जो भी हो, दाई संग वो गलत होथे। अब आही ढोलढोल ना, त मैं बिल्कुल ओला बताहूँ। अउ पता हे जी तुमन ला, सियनहिन आदमी हे, हाँ, हाँ। जल्दी रांध के दे देना चाहिए ना ओला। 1:30 बजे ओखर इहाँ खाना नहीं बने रहिस हे भाई। हाँ। त बोलिस न मोला खाना नहीं बने, अभी बनाहूँ कहिके, भारी दुख लागिस जी मोला। दुख के बात हे भाई, वो हा सियान आदमी बिचारी, तीन पइत चार पइत खाना रहिस ओला, खाना खात रहिस बिचारी। अउ का बोलथे पता हे, नाश्ता बनाए रहिस हे, लेकिन मौका तो नहीं लगत रहिस ओला, नाश्ता भी मिले रहिस होही। ये बात तो ठीक हे, दाई वो हमरो हे, अउ दाई तोरो हे, है ना? हाँ जी। ये बात ला ना, मैं ढोलढोल भाई ला बिल्कुल बोलहूँ मैं। हाँ, तुमन जरूर बताहा ये बात ला। बिल्कुल, बिल्कुल, मैं बताहूँ ओला, है ना? अउ तैं है ना, ले बढ़िया चाय पानी बना डार भाई, आवत ले मोर, ठीक हे? अरे ढोलढोल, अरे कहाँ लात हस भाई? अरे जयराम, जयराम। अरे खुशी के बात हे, मोर सर्विस लग गे भैया। अच्छा, सर्विस लग गे तो? हाँ, हाँ, हाँ। ये तो बढ़िया बात हे भाई, मस्त का। हाँ, हाँ। अउ काय बात हे, जल्दी बता। अउ सुन ना। हाँ। त मतलब बढ़िया बढ़िया रहे होते ना? एकदम आनंद कुशल हे। अच्छा, त सुन ना भाई ढोलढोल। हाँ, बोल ना, काय बात हे जी? तैं हा नाराज झन होबे, पर एक ठन बात कहत हंव। अरे बोल ना तो सही। हमार घर तोर भौजी ह बतावत रहिस हे। हाँ, कइसे? कि तैं गे हस ना? हाँ। तेखर बाद म हाँ। अब नवा बहुरिया हे। हव, हव। है ना? हव। आए हे। हाँ। ते ह का करे के सुने हंव, बतावत रहिस हाँ। कि दाई ला हाँ। खाना पीना बर कंट्रोल करत हे। हैं? खाना पीना बर कंट्रोल करत हे। अरे मोर घर में तो कहीं चीज के कमी नहीं है गा। पर वो तो कंट्रोल करत हे भाई, दाई ह सुखावत जात हे दिन के दिन। ऐसे का? हाँ। अब जाए बर तो महूँ घर जात हूँ। हाँ, हाँ। का स्थिति में पता ल कर लूँ भाई। बिल्कुल त देख लेबे। हाँ, हाँ। बिल्कुल दाई हे ना, सुन ना। हाँ। हमार घर तोर भौजी गे रिहिस हवय। हाँ, हाँ। घर में। हाँ, हाँ। है? हाँ। त वो पूरा रहस्य ल तुहर घर के देख के आइस हे। ले चल, ठीक है अब भैया। मोला बताइस हे, त तैं है ना? हाँ। अब देख के भाई अपन सुलझा लेबे। ले ना, ठीक, मैं बना लूँ ना। हाँ, अपन सब आराम से सुलझा लेबे। हाँ, हाँ, चल, ठीक है ना? हाँ, हाँ। पाँव परत हँव दाई। खुश रहो बेटा, आ गए बेटा। हाँ, हाँ, मोर नौकरी लग गे दाई, सब बढ़िया बढ़िया है। गाड़ी में बढ़िया सफर बढ़िया लागिस? अब एकदम एक नंबर के सफर लगिस हे। हाँ, ये कहाँ वो भाई? पानी ला तो, पानी ला तो। ये आ गे जी। आ गे मोर जानू, आ गे हो रे। कतका टाइम आए जी तैं? अरे, जस्ट अभी आ, एक गिलास पानी ला। पानी लेके आ ना। त दाई, खाना खा डरे? हाँ बेटा, खा के आराम करिहा कहा के दसा हुआ, दसा करत रहे। अच्छा, पेट भर खास ना, खाना पीना। ए, ला तो, आ तो। ए ले जी पानी। मैं पानी ला पीबे करहूँ, मोला जोर से मोला भूख लगत हे, जल्दी से मोला थोड़ा खाना दे देते ना। मैं तो अभी खाना नहीं बनाया हूँ जी, लेकिन। हैं? खाना नहीं बनाया हूँ अभी मैं। खाना कैसे नहीं बनाया हस? तो बनाहूँ जी, बनाहूँ, अभी बनाए नहीं रहे हूँ। सुबह के नाश्ता करे रहे ना, तेकर वजह से नहीं बनाए हूँ खाना। मैं तोला कुछ नहीं, सब चीज ला मैं समझ गया हूँ भाई, समझ गया हूँ। एक कोई चीज ला मैं नहीं जानों। सबसे पहले तोर बाप ला फोन करके बुला, तुरंत बुला, मतलब तुरंत बुला। फोन लगा, तोर बाप कर फोन लगा, फोन लगा। काबर जी? अरे फोन लगा बोले ना, फोन लगा, फोन लगा, तुरंत बुला, अर्जेंट काम है, पापा के बुला। चल लगा, लगा, जल्दी लगा, जल्दी लगा। घंटी जात। हाँ, चल बात कर। हेलो पापा। हाँ बेटा, बोल। पाँव परत हँव पापा। खुश रह बेटा, खुश रह। एक बहुत अर्जेंट काम है पापा, आवा ना जल्दी हमर घर। हाँ, अर्जेंट काम आ गए? हाँ, जल्दी आवा ना। अच्छा, ले, ले, ठीक है, मैं आता हूँ बेटा। हाँ। का बोलिस? आथों बोलथे? हाँ। मोर दाई के आज ए हाल करके रख देस तें ह। तोर बाप ला आन दे, हैं? मोर दाई ला खाना पीना नहीं देत रहे, कतना मोर दाई सुखा गे। मोर घर में का चीज के कमी हे भाई, हैं? 4 दिन नहीं होत हे आए, मोर दाई कइसे हेल्थ रहिस हे, त एकदम पैरी जइसे सुखा गे, हैं? तोर बाप ला आन दे त मैं फैसला पूरी करत हूँ। तोर का मारपीट ले कहूँ रे, हैं? बोली में मार होथे, मारहूँ तभे जानथे, आत होही तोर बाप देखत हूँ। त मैं तो देत रहेंव जी खाना। चुप, ज्यादा बात मत कर, तोर बाप हे ओकर सामने में करना, चुप। आते साथ मैं दाई के पलकी करे चेहरा देख के मैं जान डलेंव। दाई मैं पूछेंव, खा डरे दाई? खा डलेंव बेटा, अभी पेट भर खाहूं कहिस। अब मैं केहेंव, मोला एक कन भात दे तो भूख लगत हे करके, हैं? त अभी खाना बनाहूं केहत हस, हैं? इही कर सब ना दूध के दूध अउ पानी के पानी होगे, समझ गेस ना? आन दे तोर बाप ला। ते बहू आस ना, मैं तो मार ला मार नहीं कहे पगली, जबान के भी एक मार होथे। मोर माँ के आते का हालत कर देस, हैं? का हालत कर देस ते, हैं? हैं? 4 दिन घर में मोर आय नहीं होथे, हैं? ये कोई चीज मैं नहीं जानों, का तोला निकालूं? तोर बाप आके सोए, तोर बाप हले ही तोला, समझ गेस ना? एकर बाप आत हे, एकर फैसला मैं आज करत हूँ अउ मैं भूख के मारे मरत हूँ। जा तो खाना एक गिलास के मोर बर जल्दी तिपो दे दाई। भाई बेटा, ते जा ना, ते जा। ले रे, जा, ते जा, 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 जा। मैं देखत हूँ ना। नहीं ना जी, पापा ला मत बुलाना जी। नहीं, नहीं, आन दे, बोला, आन दे। मैं फैसला करे बिना मैं नहीं मानूं। हाँ, और सब बढ़िया, बढ़िया, बने, बने? हाँ। आशीर्वाद, मस्त रहो। खुश रहो, खुश रहो। कैसे बेटा? कैसे अचानक फोन करे हो? अउ मोला कुछ गड़बड़ टाइप के लगिस हे बात से। ऐसे का बात होगे दामाद जी? अब बात ऐसे ढंग के बाबूजी। अच्छा। जैसे मैं लेवा के लाएंव लड़की ला, हाँ, हाँ, है ना? हाँ, हाँ। उसने मोर वैकेंसी आए रहिस हे, हाँ। नौकरी के फॉर्म के, हाँ। अउ मोर नौकरी पक्का होगे। अच्छा। अउ अचानक मैं घर आएंव, हाँ। अचानक मोर घर आना होइस हे, खुशी खुशी माता राम एकर बैठे रहिस हे। हाँ। माता राम बढ़िया एकदम बुलंद शरीर रहिस हे, हाँ। हाथ गोड़ बढ़िया मोटा तगड़ा एकदम फ्रेश रहिस हे। तब मैं केहेंव, दाई तबियत उबियत तोर खराब हे का? खाना पीना नहीं दे का बहू हा? नहीं, तिहन मोर माता ल देख ले, काय कहाथे, नहीं बेटा, बहुत बढ़िया मोला खवाइस हे, पियाथे, हर मोर कहीं बूता काम न नहीं करन दे, ऐसे कि सब चीज ला किहिस हे। तब मैं दाई ल पूछ पारेंव जी, खा डरे माँ? त दाई कहिथे, हव, ऐसे करके। तब मैं ये लड़की ल पूछे हूँ, ये आपकी लड़की ला, मैं बहुत दूर से आत हूँ, एक कन मोर भात दे तो, भूख लगत हे करके। त ये का काम करे हे, अभी खाना बना देत हूँ, खाना नहीं है किथे। अउ दूसरा भी पड़ोस के भी आदमी भी मोला बताइस हे कि इतना दुख तकलीफ देथे करके, तो मैं हाथ नहीं लगा हूँ, आपकी लड़की मारे पीटे नहीं हूँ, ये आपके अमानत है सर, एला आप मन ले जाओ, ऐसा लड़की ला मैं नहीं रख सकूँ भाई। आप मन ले जाओ। ये बहुत घमंड करथे कि मोर माँ बाप ह रईस हे, ऐसे करके बहुत रईसी दिखाथे। मोला आपकी लड़की नहीं चाहिए भाई, मैं कोई कर ले कानी खोरी ला लूँ बाबूजी। बेटा, ये बोलत हे, सही बोलत हे। अब देखो दामाद जी। नहीं, पूछो ना, लड़की ले पूछो ना। नहीं, वो ये बोलत हे ना। मैं। देख बेटा, अगर ऐसे कुछ करे होबे ना, तो ये बहुत गलत बात है। हम तो तोला सास ससुर के सेवा करे के भेजे हन। ए दे, एक अब ससुर भी नहीं है, सासे भर है। अब तोला ऐसे नहीं करना रहिसे, अगर ऐसे करे होबे तो बहुत गलत बात है। मैं समझात हूँ ना। अब अचानक अतेक बड़े फैसला मत लो दामाद जी। मैं तेकर कन्यादान करे रहे हूँ, सुख दुख में तुहर मन के अपन सास ससुर के काम आही कहिके है। और मैं तो भाई घर ले हमर यहाँ सब हमर सिखा पढ़ा के भेजे रहे, ऐसे करबे कहिके हमन नहीं भेजे रहे भाई। अब ऐसे अब लइका उम्र है, लइकुसरा है, कर डरिस होही गलती तो एखर लिए मैं क्षमा मांगत हूँ आपसे। और समधिन कहाँ है, ओकरो सामने क्षमा मांग लूँ। हाँ। लेकिन लड़की ला अब बोलथे ना कि जन्म भर के लिए जब शादी ब्याह करके भेज देथे ससुराल में, तो ओकर उहाँ डोली उठथे और ससुराल से अर्थी उठथे कहिके, तो मैं लेके किसे करूँ? अभी कुछ समस्या के हो जाथे ना, तो ओकर समाधान भी निकाले ल पड़थे। तो आपे मन बताओ, मैं तो सब में राजी हूँ मैं, लेकिन ये जिंदगी वाले बात बोलत हूँ ना, वो अचानक एक छोटे से गलती पर आते एक बड़े सजा मत दो मोर लड़की ला। चलो ठीक है बाबूजी, कहा तो चलो मैं मान जात हूँ, मोर माँ ल भी बुला लेत हूँ, आपके समधी ला। दाई, ए माताराम, आ तो। का बेटा? आ, आ तो, आ तो, आ तो। का गा? आ ना, आ ना। का? ये समधी महाराज आहे, पलागी करे ला। नमस्ते। हाँ। अब दाई कर बोलो, अब जो भी शब्द है, आ जाओ दाई, तीर में आ जाओ, हाँ। तीर में आ जा, तीर में आ जा। ये दे, समधिन जी, इसे बात है कि कुछ बात हो गई होही तुम्हारे यहाँ खाए पिए के बारे में, जो भी अभी बताइस हे दामाद जी मोला, तो अचानक मोर तो बेटी ले जा कहाथे, तो मैं तो जन्म भर ले मरत जियत ले इहाँ, मतलब शादी ब्याह कर दे हूँ, एकर हाथ लगा दे हूँ। हाँ। है नी? अब बोल के हमन समझा के अच्छा से भेजे रहे हैं कि अपन सास के सेवा करबे, बने रांधबे गढ़बे, खिलाबे, ऐसे के क्या है ना। अब ये कुछ भी लइका जात हरे, गलती हो गिस होही, तो ओला मैं मानत हूँ मैं, और क्षमा भी चाहत हूँ आपो मन से। अब दामाद जी ल भी मैं बोले हूँ कि अतेक बड़े एक गलती के सजा मत दो करके, तो ऐसे अतेक बड़े सजा मत दो भाई, एला अतेक अब रख लो। अब मैं बोला समझा के जाऊँ, अब ये ऐसे गलती दोबारा नहीं करे। तू ही ओकर समझावा, मैं का कहूँ? अब देख बेटा। नहीं पापा, मैं दोबारा नहीं करूँ पापा, उतना। हाँ, मैं बस वही चाहता हूँ बेटा कि अतेक ऐसे नहीं, जो सास होथे ना, वो माँ होथे बेटा। अउ ऐसे माँ अउ सास में दुआ भेदी, ऐसे भेदभाव नहीं करना चाहिए। वो सेवा करबे ना तो मेवा मिलथे बेटा। नहीं पापा, मैं आइंदा से इतना नहीं करूँ। बेटा। मोला अपन पैसा के, मोला तो पैसा के बहुत ज्यादा घमंड हो गिस हे। हाँ, मैं वही बात मैं दोबारा इतना कभी नहीं। दाई, मोला माफ कर दे दाई। मैं तो दाई, मैं दोबारा कभू ऐसे नहीं करूँ। मोरे करे है तो मैं कह दे तो रात बोले हो कह के, नहीं बोले हो बेटा, मोरे एक ठन बेटा बहू है, दाई, मोला माफ कर दे दाई, तो मैं दोबारा कभू ऐसे नहीं भाई, तब सुधार तोर समझ आ गए ना, अब तैं अब समझ वो बात ला। अब जा बेटी जा, अब दाई ददा ह नहीं काम पर हम तो दाई ददा नो, घर दुआर तो तोरे छे, चीज बस सब तोरे छे बेटा। मोला माफ कर दे। अरे हाँ, हाँ। इतना नहीं करो जी। चल, चल, चुप, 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 रोए का के। देख बेटा, एक बात और तुला मैं समझाता हूँ मैं। ते कहूँ मोर बाप घर ते बड़े चीज बस वाले है कि कहूँ घमंड करत होबे ना, तो ये ला तेहा एक तरफ रख दे। कोई ये धन दौलत काकरो काम नहीं आए। हमन हा यदि जियत हन तो जियत हन, हमन यदि काली आँखी मूंद देबो तो ये भाई भौजी काम नहीं आए बेटा। तो ऐसे घमंड अगर कहूँ तो दिल दिमाग में होही तो ओला तेह निकाल दे बेटा। ककरो धन दौलत कोई काम नहीं आए, है ना? तो ऐसे तेह कोई घमंड रखे होबे तो ओला मत कर। पापा, मैं आज के बाद इसने नहीं करों। मोला पैसा के बहुत घमंड रहिस पापा, मोला माफ कर दे। मैं आज के बाद पैसा के घमंड नहीं करों। अउ अपन परिवार ला देख के चलहूँ पापा। ले ठीक है, तुमन बैठा, मैं खाना बनात हूँ। अम्मा, तहूँ अब बैठ। अउ सुनो ना, अउ बड़ा खुशी की बात है, आज मोर सर्विस भी लग गे है, तो बाबूजी आप मन ला रुकना पड़ही। आज बाबू रे, आए। सुन ना। ओए। समधी ह पहली पार्टी रुकही, आज रुकही, आज कुछ कहीं ले ला बेटा, पार्टी उर्टी बना। अरे, मैं मुर्गा उर्गा लेके आता हूँ, वही डाल में ससुर का मन अरे, थोड़ा। मतलब खुशी मना, अरे, समधी आए। जा। अब मैं बनाऊँ। हाँ, सास बहू मिलके बढ़िया बनाओ। हाँ, हाँ, हाँ। आता नहीं तो बस्ती बात है भाई। चल, चल। बधाई वाले बात है।